जम्मू कश्मीर च स्थिति नियंत्रण च, आखेआ डीजीपी होरें। सेना ने गणतंत्र दिवस कोला पैह्लें गुरेज च कब्जा लाइन पर घुसपैठ दी कुसै बी कोशश गी रोकने लेई स्नाइपर्स ते आधुनिक सुरक्षा उपकरण कीते तैनात। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें कानून ते न्याय मंत्रालय दे हमारा संविधान हमारा सम्मान अभियान दी कीती शुरुआत। पूरे मुल्खा च मनाया जा करदा ऐ बालिका दिवस। प्रधानमंत्री होरें बालिकाएं दी उपलब्धियें ते साहस आह्ली भावना दी कीती सराहना। ते पूरे जम्मू प्रांता च अज्ज गणतंत्र दिवस ड्रैस रिहर्सल दा कीता गेआ आयोजन। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। पुलसा दे महानिदेशक आर आर स्वैन होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च कानून व्यवस्था ते हिंसा जनेहियें चुनौतियें दे कामयाबी कन्नै निब्बड़ने ते बपारी इदारें, स्कूलें, कालजें दी खरी कारकर्दगी लेई पुलसा दे खरे सरिस्ते कीते गे न। ओह् कश्मीर घाटी दे अवंतीपुरा थाह्र कल लग्गे दे जनता दरबार दौरान मीडिया कन्नै गल्लबात करा करदे हे। महानिदेशक हुंदा आखना हा जे राजौरी पुंछ खेतर ते कुसा हद्द तोड़ी कश्मीर घाटी च बी किश विदेशी आतंकवादियें दे घुसपैठ लगातार चुनौतीपूर्ण ऐ। उ'नें बी दस्सेआ जे आतंकवादी सुरंगें ते होरनें रस्तें थमां मुश्कल पैदा करने लेई औंदे न, पर जम्मू कश्मीर पुलस इस चुनौती कन्नै निब्बड़ने लेई वचनबद्ध ऐ। उ'नें आखेआ जे ओह् समां बी औग जिसलै विदेशी आतंकवादियें गी काबू करने ताईं लोक पुलस ते सुरक्षा बलें दी मदद लेई आपूं अग्गें औङन। करने की जो कोशिश करते हैं, वो एक चैलेंज जरूर है, पर हम इसको एक अलग नजरिया से देखते हैं। हम ये देखते हैं कि हमारे अपने लड़के जो हैं, इनमें शामिल नहीं हैं या कम हैं। चंद लोग उनके साथ हो सकते हैं, पर बड़ी आवाम जो है, उनके साथ नहीं है। उसको हम माइंड में रख के हम कहते हैं कि हमारा सिक्योरिटी के ऊपर कंट्रोल है। गणतंत्र दिवस समारोह गी ध्याना च रखदे होई सेना ने बांडीपुर जिले दे गुरेज सैक्टर च कब्जा लाइन पर तैनात स्नाइपरें गी कीता कन्नै आधुनिक तकनीक दे इस्तेमाल कन्नै दिन रात गश्त कीती जा करदी ऐ। कब्जा लाइन पर तैनात इक सैनिक ने दस्सेआ जे निगरानी करने आह्ले उपकरणें कन्नै उ'नेंगी 24 घैंटे दुश्मन पर नजर रक्खने दी। इस्सै दौरान सेना दी उत्तरी कमान दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें कल उधमपुर दे कानवाई डिपो दा दौरा लाइयै ध्रुव कमान दी तरफा सुरक्षा च दित्ते जा करदे योगदान दा जायजा लैता। सेना कमांडर होरें कार्रवाइयें लेई कीती गेदी त्यारियें ते कायम कीते गेदे सुरक्षा व्यवस्था लेई सैनिकें दी सराहना कीती ते आखेआ जे ओह् इस मामले च तय दिशा निर्देशें दा सख्ती कन्नै पालन करङन। ये सर्वेलेंस इक्विपमेंट है, इसकी सहायता से हम रात को ऑब्जर्वेशन कर सकते हैं, दुश्मन की एक्टिविटी को नोट कर सकते हैं सर। इससे साफ दिखाई देता है, आगे के 400-500 मीटर तक हम दुश्मन को ऑब्जर्व कर सकते हैं सर। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें भारत दे गणतंत्र दिवस दे 75वें ब'रे दे सिलसिले च नमीं दिल्ली च कानून ते न्याय मंत्रालय आसेआ हमारा संविधान हमारा सम्मान अभियान रम्भेआ। इस मौके बोलदे होई उ'नें आखेआ जे राष्ट्र भुल्ली बिसरी चुके दे नायकें गी चेता करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे देसै दे नागरिकें भारत गी नमें तौर उप्पर दिक्खेआ ते जानेआ समझेआ ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दुनिया दी पंजमीं अर्थव्यवस्था बनी गेदा ऐ ते तौले गै एह् त्री अर्थव्यवस्था आह्ली बनी जाग। उ'नें आखेआ जे इसलै समूलचा विश्व भारत बक्खी दिक्खा करदा ऐ। इस मौके पर इक टकोह्दी ते परिवर्तनकारी पैह्लकदमी न्याय सेतु शुरू कीती गेई, जिसदा मकसद कानून सेवाएं दी पुज्ज ते विस्तार समाज दे हर घर तोड़ी बनाना ऐ। इस अभियान तैह्त जेह्ड़े थीम रक्खे गे न, उं'दे च सबको न्याय, हर घर न्याय, नव भारत नव संकल्प ते विधि जागृत अभियान शामल न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार दा लक्ष्य राष्ट्र गी आर्थिक तौर पर समृद्ध, सांस्कृतिक द्रिश्टी कन्नै सशक्त ते रणनीतिक द्रिश्टी कन्नै समर्थ बनाने दा ऐ। श्री मोदी होर कल संझा दिल्ली दे लाल किले च नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदी ब'रेगंढ दे सिलसिले च आयोजित पराक्रम दिवस च बोला करदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदी सरकार भारती सेनाएं गी आत्मनिर्भर बनाने च रुज्झी दी ऐ। पराक्रम दिवस पर प्रधानमंत्री होरें एह् गल्ल फ्ही दोहराई जे उंदी सरकार नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदे आदर्शें दी पूर्ति ते भारत दा निर्माण उंदे सुखने मुजब करने लेई वचन बज्झी दी ऐ। उ'नें इस मौके 9 दिनें लेई चलने आह्ले भारत पर्व दा बी उद्घाटन कीता, जेह्दे च बक्ख-बक्ख संस्कृतियें ते देशें दे समृद्ध अनेकता दा प्रदर्शन दिक्खेआ जाई सकग। पूरी तरह से बंद कर दिया है। आज पूरे देश में एक वाइब्रेंट डिफेंस इंडस्ट्री का निर्माण किया जा रहा है। जो भारत कभी दुनिया का सबसे बड़ा डिफेंस इंपोर्टर था। बिहार दे साबका मुख्यमंत्री कर्पूरी ठाकुर होरें गी मरणोपरांत भारत रत्न सम्मान दित्ता जा करदा ऐ। एह् जानकारी राष्ट्रपति भवन दी तरफा जारी इक सूचना च दित्ती गेई। कर्पूरी ठाकुर होरें मुल्खा गी सभनें कोला बड्डा नागरिक सम्मान देने दी एह् घोशणा उंदी 100मीं जयंती कोला इक ध्याड़े पैह्ले कीती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सरकार दे इस फैसले पर खुशी प्रकट कीती ऐ ते आखेआ जे जननायक कर्पूरी ठाकुर होर इक समाजिक न्याय दा इक प्रतीक हे। प्रधानमंत्री होरें एह् बी आखेआ जे महत्वपूर्ण सम्मान कर्पूरी ठाकुर हुंदे आसेआ समाज दे बेध्याने तबके गी बराबरी हासल करवाने ते सशक्त बनाने लेई कीते गेदे उंदे जतनें गी मान्यता देने आह्ला ऐ। अज्ज मुल्खा च राश्ट्री बालिका दिवस मनाया जा करदा ऐ। हर ब'रे 24 जनवरी गी मनाए जाने आह्ले इस दिवस दा मकसद कुड़ियें गी समर्थन देना ते अग्गें बधने लेई मौके हासल करवाना ऐ। एह्दे अलावा कुड़ियें दे अधिकारें बारै जागरूकता पैदा करना ते कुड़ियें दी शिक्षा, सेह्त ते खुराक दे म्हत्तव गी उजागर करना बी इस ध्याड़े दा मकसद ऐ। पिछले 10 ब'रें दौरान सरकार ने कुड़ियें दी स्थिति बेहतर बनाने ते लैंगिक दर च सुधार करने लेई नेकां गैईयां पुट्टियां न। सरकार ने सेव the girl child, Beti Bachao Beti Padhao, Sukanya Samriddhi योजना ते सीबीएसई उड़ान स्कीमें तैह्त कुड़ियें दी स्थिति गी बेहतर बनाने लेई नेकां अभियान ते प्रोग्राम शुरू कीते दे न। एह्दे कन्नै गै कुड़ियें गी मुफ्त ते सब्सिडी कन्नै शिक्षा हासल कराने ते कालजें च महिलाएं दे आरक्षण गी यकीनी बनाने लेई बी सरिस्ते कीते गे न। राश्ट्री बालिका दिवस दे मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कुड़ियें दी उपलब्धियें ते अग्गें बधने आह्ली भावना दी सराहना कीती ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे सभनें खेतरें च कुड़ियें दी योग्यता गी अज्ज हर कोई मान्यता दिंदा ऐ। प्रधानमंत्री होरें अग्गें आखेआ जे हर कुड़ी बदलाव पैदा करने आह्ली ऐ ते ओह् राश्ट्र ते समाज गी बेहतर दिशा दिंदी ऐ। श्री मोदी होरें एह् बी आखेआ जे पिछले इक द्हाके दौरान सरकार दी तरफा इक ऐसे राश्ट्र दे निर्माण दी कोशश कीती जा करदी ऐ जित्थै हर कुड़ी गी सिक्खने, विकास करने ते अग्गें बधने दा मौका हासल होई सकै। तृणमूल कांग्रेस प्रमुख ममता बनर्जी पच्छमी बंगाल च औंदे लोकसभा चुनाएं गी इकले तौर पर लड़ने दा फैसला करियै बक्ख-बक्ख विपक्षी दलें दे गठबंधन इंडिया गी झटका देई दित्ता ऐ, जिसलै कि इक ने गठबंधन च बधदी दरेड़ बारै गल्लबात नेईं करने दी कोशश कीती। होरनीं ते दावे बन्नेआ जे मुक्खमंत्री हुंदे आसेआ छड़ा इ'यै गै नेईं कीता जाने दी संभावना ही। शिवसेना दे सूत्रें आखेआ जे ममता बनर्जी दा इकले चुनां च जाने दा फैसला संभावित हा ते बनर्जी दी टिप्पणियें गी लोकसभा चुनाएं च सीटें दी बंड बारै मतभेद दियें खबरें दे चलदे कांग्रेस पार्टी लेई भारी अपमान ऐ। दमैं विपक्षी समूह दा हिस्सा न ते उ'नें उसी India national development inclusive alliance जां इंडिया करार दित्ता हा। गणतंत्र दिवस समारोह दे सिलसिले च डोडा च आयोजित ड्रैस रिहर्सल दा आयोजन शैह्रा दे खेड स्टेडियम च कीता गेआ, जित्थै एडिशनल डिप्टी कमिशनर डाक्टर रवि कुमार भारती होर सलामी लैती। परेड च सीआरपीएफ, जम्मू कश्मीर पुलिस, जंगलात सुरक्षा बल, होमगार्ड, एनसीसी दे विद्यार्थियें दे दस्ते शामिल होए। अपने भाशन च एडिशनल डिप्टी कमिशनर होरें प्रशासन आसेआ लोकें गी उंदे घरें दे कोल सरकारी सेवाएं गी पुजाने आह्ले जतनें गी उजागर कीता। इ'यां गै सांबा च बी अज्ज राजा सुचेत सिंह खेड स्टेडियम च आयोजित ड्रैस रिहर्सल च जिले दे एडिशनल डिप्टी कमिशनर सुरेंद्र चंद्र शर्मा होरें तिरंगा फहराया ते मार्च पास्ट दी सलामी लैती। एह्दे च जम्मू कश्मीर पुलिस, सीआरपीएफ, एनसीसी ते स्कूली विद्यार्थियें दियां टुकड़ियां शामिल हियां। 75वें गणतंत्र दिवस समारोह दे 75वें गणतंत्र दिवस समारोह दे सिलसिले च राजौरी च बी जिला पुलिस लाइन च ड्रैस रिहर्सल दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके पर एडिशनल डिप्टी कमिशनर राजीव खजूरिया होरें तिरंगा फहराया ते मार्च पास्ट दी सलामी लैती, जेह्दे च पुलिस, सीआरपीएफ, एनसीसी ते स्कूली विद्यार्थियें दे दस्ते शामिल हे। Sunrising Higher Secondary इस्सै सिलसिले च सरहदी जिले पुंछ च बी सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त फुल ड्रैस रिहर्सल दा आयोजन कीता गेआ। जिले दे खेड स्टेडियम च आयोजित इक रिहर्सल दौरान एडिशनल डिप्टी कमिशनर ताहिर मुस्तफा मलिक होरें तिरंगा फहराया ते परेड दी सलामी लैती। इस परेड च स्कूली विद्यार्थियें दे दस्ते बी शामिल होए। और जम्मू कश्मीर मंच के सामने से गुजरती हुई सिंह और मोहम्मद ओवैस क्राइस्ट। केंद्र सरकार आसेआ नारी शक्ति गी मंच हासल करोआने लेई लैते गेदे फैसले पर खुशी प्रगट करदे होई भद्रवाह च नेकां विद्यार्थियें, जिंदे च कुड़ियें दी गिनतरी मती ही, ने कड़ाके दी ठंड दे बावजूद गणतंत्र दिवस समारोह दी ड्रैस रिहर्सल च हिस्सा लैता। भद्रवाह दे नमें बस अड्डे पर कीती गेदी इस ड्रैस रिहर्सल च शामिल कुड़ियें आखेआ जे केंद्र सरकार दी तरफा महिलाएं गी अग्गें आह्नने दे फैसले कन्नै ओह् बड़ियां खुश न, की जे आजाद भारत दे इतिहास च ऐसा पैह्ली बारी होआ जे कर्तव्य पथ पर आयोजित होने आह्ली गणतंत्र दिवस परेड च नारी शक्ति गी मुक्ख थाह्र दित्ती गेई ऐ। पेश ऐ इस बारै साढ़े भद्रवाह संवाददाता दी रिपोर्ट। 75वें गणतंत्र दिवस की परेड में महिलाओं को केंद्र में रखे जाने के निर्णय से इन दूरदराज पहाड़ी क्षेत्रों में कड़ाके की ठंड के बावजूद राष्ट्रीय दिवस की तैयारी में जुटी लड़कियों की भागीदारी नए युग के संकेत दे रही है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। कृषि ते करसान कल्याण मंत्रालय ने इस ब'रे कर्तव्य पथ पर आयोजित होने आह्ली गणतंत्र दिवस परेड गी दिक्खने लेई 1500 कोला बद्ध करसानें गी साद्दा दित्ता ऐ। एह् करसान केंद्र सरकार दी बक्ख-बक्ख स्कीमें, प्रधानमंत्री फसल बीमा योजना ते प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना दे लाभार्थी न। दिल्ली च अपनी रिहाइश दौरान इ'नें करसानें गी कृषि बुनियादी ढांचा फंड, राष्ट्री बीऽ कारपोरेशन ते पर ड्रॉप पर मोर क्रॉप जनेही स्कीमें दी जानकारी दित्ती जाग। गणतंत्र दिवस परेड दिक्खने लेई पैह्ली बारी रियासी जिले दे दूर दरेडे इलाके च रौह्ने आह्ले किश विद्यार्थियें गी साद्दा दित्ता गेआ ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई इ'नें विद्यार्थियें नमीं दिल्ली च गणतंत्र दिवस समारोह दिक्खने दा मौका देने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार प्रगट कीता ऐ। दूर दराज इलाके से हमें यहाँ से दिल्ली में इनवाइट किया गया है परेड देखने के लिए। हमने कभी सोचा भी नहीं था ऐसा कि हमें इतना अच्छा मौका मिलेगा। हम शुक्रगुजार हैं प्रधानमंत्री के, जिन्होंने हमें इतना बड़ा मौका दिया है। हम जो टीवी में, अखबार में देखते थे, आज हम खुद अपनी आंखों से दिल्ली में प्रोग्राम देखेंगे। मैं बहुत शुक्रिया अदा करता हूँ सरकार का, जिसने हमें इनवाइट किया। बहुत सारे बच्चे हैं यहाँ और उनमें से हमें ही आगे जाने का मौका मिला है। हम पहले फोन में देखते थे, टेलीविजन में, अब हम अपने आंखों से खुद जाके देखेंगे। दिल्ली दे प्रगति मैदान च अज्ज 31वीं कन्वर्जेंस इंडिया एक्सपो दा आयोजन कीता गेआ। एह्दे च भारत दी नौ स्मार्ट सिटीज गी दर्शाया गेदा। इस एक्सपो दा देश विदेश दियां तकरीबन 1000 तकनीकी ते डिजिटल संस्थां शामल होइयां। सरकार आसेआ लोआए जाने आह्ले इस एक्सपो दा मकसद भारती उद्योगें गी बढ़ावा देना ऐ। एक्सपो च शामल उद्यमियें सरकार दी इस कोशश दी सराहना कीती। इस तरह के इनिशिएटिव्स हम सबको एक अच्छी माइलेज देते हैं, जिसमें हमें कस्टमर रीच हमारी बढ़ती है। हमारे प्रोडक्ट को डिस्प्ले करने से लोगों को पता लगता है कि हम क्या-क्या हम करते हैं और कहाँ-कहाँ हम कर सकते हैं। तो कस्टमर रीच बढ़ाने से हमारे बिजनेस में काफ़ी ग्रोथ मिलती है हमें। तो बहुत अच्छा इनिशिएटिव है जो ये कन्वर्जेंस है या और जो मोबाइल कांग्रेस जो लगता है, तो उसमें एक अच्छा हमें एक्सपोजर मिलता है। तो बहुत अच्छा इनिशिएटिव है गवर्नमेंट का। पूरा उत्तर भारत शीत लैह्र ते घनी धुंध दी लपेट च ऐ। भारती मौसम विभाग ने आखेआ ऐ जे उत्तरी भारत च शीत लैह्र दी स्थिति अगले किश ध्याड़ें दौरान बनी रौह्ने दी मेद ऐ। धुंध कारण रेल ते हवाई ट्रैफिक च विघ्न पेआ ऐ। जम्मू च तापमान कल दिनै दे सामान्य कोला 8 डिग्री हेठ रेहा ते घनी धुंध कारण रेल ते हवाई सेवा प्रभावत होई। जम्मू दी इक विद्यार्थी कनिका शर्मा अपने आपै गी बड़ा खुशकिस्मत समझा करदियां न जे उ'नेंगी परीक्षा पे चर्चा प्रोग्राम दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै गल्ल करने दा मौका मिलेआ। अपने तजुर्बे गी सांझा करदे होई कनिका होरें आखेआ जे अपने सामने प्रधानमंत्री होरें गी दिक्खियै ओह् बड़ियां भावुक होई गेइयां। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी हुंदे कन्नै गल्ल करना उं'दे लेई इक सुखने दा साकार होने बराबर हा। मुझे मैसेज आया था कि you have been selected for the परीक्षा पे चर्चा 2020, तो मुझे विश्वास नहीं हो रहा था। फर्स्टली तो मैं जाना नहीं चाहती थी, because मुझे लग रहा था मैं जाऊंगी कैसे, फेस कैसे करूंगी। लेकिन फिर मेरे टीचर्स ने, मेरे पेरेंट्स ने मुझे बोला कि नहीं, तुम्हें जाना चाहिए, it is a big opportunity, हर कोई उनसे मिल भी नहीं सकता है। अपनी स्पीच के थ्रू पेरेंट्स को समझाया था कि बच्चे पे कभी भी प्रेशर नहीं डालना चाहिए, लाइक कि आपको इतने मार्क्स आने चाहिए, क्योंकि कभी-कभी प्रेशर की वजह से ना बच्चा जो है वो अच्छा परफॉर्म नहीं कर पाता। तो उन्होंने बहुत अच्छे से बच्चों को ऐसे काम किया था, लाइक ऐसा लग रहा था कि इतनी बड़ी हस्ती बोल रही है तो ठीक ही बोल रही है। तो इ'यां गै सुंजवां दे सरकारी माडल स्कूल दी 11मीं जमात दी विद्यार्थी निदा गी बी प्रधानमंत्री हुंदे कन्नै पिछले ब'रे परीक्षा पे चर्चा प्रोग्राम दौरान गल्लबात दा मौका मिलेआ। उ'नें आखेआ जे इस गल्लबात दौरान प्रधानमंत्री होरें उ'नेंगी मतेहानें दे तनाव कोला बाह्र औने च बड़ी मदद कीती। हमें नेक्स्ट के लिए और हार्ड वर्क करना चाहिए, नेक्स्ट के लिए हमें तैयारी करनी चाहिए कि हमारे नेक्स्ट में जो है और अच्छे मार्क्स आ पाएँ। उन्होंने एक एग्जांपल दी थी कि अगर हम जब रेलवे स्टेशन जाते हैं तो हमारी अगर एक गाड़ी छूट जाती है तो हमें जाना तो है, अपनी मंजिल पे हमने पहुंचना ही है, तो चाहे हमें कुछ समय लग जाए, चाहे इंतज़ार करना चाहिए, उसमें हमें स्ट्रेस नहीं लेना चाहिए। उसी गाड़ी पे जाके जो है हमें कमिशनर सैक्रेटरी भूपिंदर कुमार होरें अज्ज पुंछ दे डीसी यासीन एम चौधरी ते होरनें जिला अधिकारियें कन्नै पुंछ डाक बंगले च जनता दरबार लाए ते लोकें दियां समस्यां सुनियां। दरबार च मुकामी लोक बड़ी मती गिनतरी च शामिल होए। इंतजामिया कन्नै गल्लबात राहें अपनी-अपनी समस्या ते मुद्दे मामले दस्सने लेई उत्सुक दिक्खे गे। कमिशनर सैक्रेटरी भूपिंदर कुमार होरें दरबार च शामिल लोकें दी शकैतें समस्याएं गी सुनेआ ते जनता गी इ'नें मामलें पर तौले कार्रवाई कीते जाने दा भरोसा दोआया। बड़े सारे इश्यूज हैं जो अलग-अलग डिपार्टमेंट से कंसर्न। उधमपुर रेंज पुलिस मुक्ख दफ्तर दी तरफा जिला पुलिस लाइन च करोआई जा करदी वालीबाल प्रतियोगिता सफलता कन्नै संपन्न होई। फाइनल मुकाबले च उधमपुर दी टीम ने रियासी दी टीम गी हराइयै प्रतियोगिता जित्ती लेई। सिविक एक्शन प्रोग्राम तैह्त करोआई गेदी इस प्रतियोगिता च उधमपुर ते रियासी जिले थमां आई दियां पुलिस दियां टीमां शामिल होइयां। समापन समारोह दे मुक्ख परौह्ने उधमपुर रियासी पुलिस रेंज दे डीआईजी सुलेमान चौधरी होरें प्रतिभागी नौजवानें गी अपनी कुशलता दा प्रदर्शन करने लेई मौके हासल करोआए जाने दे महत्व गी उजागर कीता। एनर्जी जो है, हम एक पॉजिटिव वे में चैनलाइज करें। आप जैसे जानते हैं कि सोसाइटी में ऐसी कुछ अनेक कुरीतियां जो देखने को मिली हैं, सबसे जो बड़ा चैलेंजिंग फैक्टर था हम लोगों के लिए। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।